जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। पिछला 24 घंटा मा मुंबई मा 81 पुलिसकर्मी मिलिस कोरोना संक्रमित, अब तक 1312 संक्रमण के चपेट में। आईसीसी वुमेन वर्ल्ड कप बर मुंबई ले रवाना होही टीम इंडिया, 7 दिन तक रही क्वारंटाइन। गेल के डायरेक्टर के खिलाफ रिश्वतखोरी के मामला दर्ज, सीबीआई के छापेमारी मा 1.3 करोड़ कैश बरामद। यूपी मा बढ़िस ठंड के प्रकोप, लखनऊ मा कोहरा के मोटी परत ले विजिबिलिटी हुई शून्य। तमिलनाडु मा आज दूसर रविवार घलो संपूर्ण लॉकडाउन, 31 जनवरी तक बढ़ाए गइस पाबंदी। रायपुर स्वास्थ्य विभाग मा 202 पद मा भर्ती, 10वीं पास ले लेके एमबीबीएस कैंडिडेट कर सकत हे आवेदन। मुंगेली ले बिलासपुर आत रहिस तेज रफ्तार कार के टक्कर ले बाइक के परखच्चा उड़िस, एक घायल। शहनाज गिल ला मिलिस एक अउ बड़े कामयाबी, रियलिटी शो हुनरबाज में आही नजर। असम के मुख्यमंत्री ह अपन काफिला बर यातायात रोके ला लेके नगांव के डीसी ला लगाइस फटकार। देश मा कोरोना ले बिगड़त हे हालात, सामने आइस 2,71,202 नवा मामला, ओमिक्रॉन के आंकड़ा 8,000 के करीब। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।